शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् स्तोत्रम्। नमस्ते देवदेवेश नारायणं नमोऽस्तुते अनन्तकरुणासिन्धो भक्तवत्सल माधव तमेव शरणं नाथ संसारार्णवपातिते कृपादृष्ट्या समालोक्य उद्धरस्व जनार्दन पदनमहं ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानदीपप्रदीपक पादपद्मं प्रदर्श्य त्वं कृपालो मानय प्रभो दुःखशोकभयत्रास क्लेशपाशविमोचक स्मरणादेव विष्णो मे शान्तिं ददासि केशव लेखरञ्जननामोच्चैः स्मरेत्तव वैभवम् तस्य दोषा विनश्यन्ति प्रसन्नो भव माधव गृहस्थस्य च साधुश्च विरक्तस्य तपस्विनः त्वत्कृपैव परं सारं नान्यं हि केशव धनधान्यशः पुष्टिं न याचेऽहं रमापते भक्तिं देहि दृढां शुद्धं त्वय्येव पुरुषोत्तम यदा यदा मनोभ्रान्तं विषयेषु प्रधावति तदा तदा स्मृतिं देहि नाम्ना तव जनार्दन कर्मवशे बद्धं जीवमेकं कृपानिधे मोक्षमार्गे समानीय पालयस्व हरे सदा इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धया नियतात्मना विष्णुकृपाप्रसादेन स याति परमां गतिम्